हैं आपके बाजार में बिलरवा बाबा दर्द के दवाई के साथ जड़ी बूटी से भरपूर। जी हाँ, आपके बदन के दाएं हो या बाएं या फिर ऊपर या नीचे या फिर बीचे, किसी भी रोग के दवाई हमारे पास से ले जाए, बिलरवा बाबा प्रस्तुत हैं। अरे बाबा, अरे क्या है बच्ची, बोलो। कैसन दवाई खिया देनी हरवा कि कबो ऊपर बथता तो कबो नीचे बथता। अच्छा, और सारा देहिया गिन गिनाता बाबा। तो हमारे दवाई से क्या आपको आराम नहीं मिला? ये बाबा, अरे क्या है बच्ची, बोलो। जंपियोनी जड़ी बूटी को टपी सके सुते कहिले न दावा उठी कसे। बाबा दवाई सूट नहीं करा। जंपियोनी जड़ी बूटी को टपी सके सुते कहिले न दावा उठी कसे। रउआ को देनी का हम बानी तबा, रउआ को देनी का हम बानी तबा। अपना रौती में जाबे मची हो की गइल बा। अच्छा, कैसन मन तोरे हा मन तोरे, कैसन मन तोरा देनी रउआ फूकी लहंगे में ढुक गइल बा। कैसन मन तोरा देनी रउआ फूकी लहंगे में ढुक गइल बा। Presented by WR Music। और खाके तबले हमर फूल गइल पे। अब मनम हमें अजबे के हो के कैसा मन तोरे हा मन तोरे, कैसा मन तोरा देनी रउआ फूकी लहंगे में ढुक गइल बा। कैसा मन तोरा देनी रउआ फूकी ओही में ढुक गइल बा। बाबा आजा आजा आजा, बाबा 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 आजा आजा आजा, बाबा आजा आजा आजा, बाबा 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 आजा आजा आजा। Mixed by रामानंद सागर। दावा की हवा ये बाबा तो सारे बातें में लागल जी। काठी हम कहिए राजन रामानी रोहिले रात भर जागल जी। अरे ओ बच्ची इंतजार करो। दावा की हवा ये बाबा तो सारे बातें में लागल जी। काठी हम कहिए मलका नदी रोहिले रात भर जागल जी। सुनी साजन राकेश राहुल दहल कॉलेज, सुनी साजन राकेश राहुल दहल कॉलेज। देखी दिया के कैसन लुक भइल बा। हल चाहे खूटी दर्दिया पूरा छूटी, लहई मल्हा बाबा के बूटी। कैसन मन तोरे हा मन तोरे, कैसन मन तोरा देनी रउआ फूकी लहंगे में ढुक गइल बा। कैसन मन तोरा देनी रउआ फूकी ओही में ढुक गइल बा। अरे बाबा, अब असर होता। मुबारक हो बच्ची, अब हुआ न असर। WR Digital Recording Studio बेतिया।